मीरपुर माथिलो भरिसां दादलगारी वेझो ॻोठ कासिम पिताफ़ी में गुज़िरियल 15 सालनि खां स्कूल में उस्ताद मुक़ररु न थी सघियो आहे। शागिर्दनि ऐं ॻोठाणनि पारां एहतिजाज कयो वियो आहे। उन मौक़े ते एहतिजाज में शरीक ॻोठाणनि शागिर्दनि बशीर पिताफ़ी, अलीगुल, अयूब पिताफ़ी ऐं नज़ीर पिताफ़ी जो चवणु हो त 15 सालनि खां उस्ताद मुक़ररु नाहे कयो वियो ऐं तालीम खाते जे कामोरनि जी बेध्यानी सबबि इमारत ज़बून हाली जो शिकार बणियल आहे। केतिराई शागिर्द ज़ख़्मी थिया आहिनि। तालीम खाते जे कामोरनि जे कन ते जूं ई नाहे चुरी। 15 साल थी असांजो स्कूल बंदि लॻो पियो आहे ऐं इन में न को उस्ताद आहे ऐं बिल्डिंग जो इहो ई हाल लॻो पियो आहे। ॾिसो तव्हां पाण इहे किरण ते तयारु आहे, कोई असांजो नंढो ॿार वेझ नथो वञे जो मथां किरे अची। असांजो बसि इहो हाल आहे, न को ॿुधण वारो आहे न को असां डीसो साहिब खे एप्लीकेशन ॾिनी आहे। बार बार असां भॼी थकाऊं हेॾे होॾे, असांखे कोई बि कोन थो असांजो इहो सुवालु आहे। नंढड़ा नंढड़ा मासूम ॿार ॾिसो था, ये अंग्रेज़ के वक़्त खां वठी स्कूल मंज़ूर हुयो। हिन वक़्तु असां वटि न को उस्ताद आहे, न को पढ़ाइण वारो आहे, न कोई अफ़सर ॿुधण वारो आहे। असां दाऊं करे करे बीठा आहियूं। जीअं न को नंढण को छोरो ॿार हूंदो आहे, ईअं हूं चवनि त असां क़ुर पाक खणी अफ़सरनि जे दर वञूं, इहे ॿार सॼा मेड़ वठी वञूं। असांजे ॿारनि जे लाइ असां त रुलियासीं, हे मासूमनि जी ज़िंदगी इहा आबाद थी वई। 2001 में असांजो स्कूल बंदि थियो आहे। उन खां पोइ बारिशूं हुयूं, वाॾो घाटो पाणी बीजी वियो, स्कूल उस्ताद कोई बि न आयो। पोइ असां 2010 में वञी DC साहिब SDO साहिब खे दरख़्वास्त ॾिनी, जंहिंमें असांजो ऑर्डर उन्हनि कैंसिल करे छॾियो ऐं माल तक असांजी तालीम जे लाइ कोई बि दाद फरियाद न थी। ॻोठाणनि तालीम खाते जे वज़ीर ऐं DC घोटकी खां मुतालबो कयो त फौरी तौर ते ॻोठ कासिम पिताफ़ी जे स्कूल में उस्ताद सां गॾु स्कूल जी इमारत जी मरमत या नए सिर इमारत ठाराए ॾिनी वञे, जीअं असांजा ॿार सुठे खां सुठी तालीम हासिल करे सघनि।